खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। अमां सभिनी खे भलीकार जो न सलाम सिंध में। ऐं हफ़्ते जो पहिरियों ॾींहुं आहे। यकीनन अमां इहो ई चाहींदा हूंदो त कुझु न कुझु ज़बरदस्त हुजणु खपे, छो जो हफ़्ते जो पहिरियों ॾींहुं हूंदो आहे, तमामु घणी मसरूफ़ियत हूंदी आहे। 2 ॾींहं मुकमल आराम खां पोइ कुझु माण्हुनि खे ख़ैर हिकिड़ो ॾींहुं मिलंदो आहे, पर आराम खां पोइ वरी सूमर जो जल्दी उथणु, यकीन कयो इन खां वॾो कुझु चैलेंज कोन हूंदो आहे। छो जो मूंखे ख़बर आहे त 2 ॾींहं आराम खां पोइ वरी अर्ली मॉर्निंग सुबुह जो उथणु केतिरो डिफ़िकल्ट हूंदो आहे, पर छा कजे, जो कमकार बि इंसान खे करणा पवंदा आहिनि। इहे सभई शयूं ज़िंदगी जो हिसो आहिनि। ख़ैर ज़िंदगी में ॿियूं बि इलाही शयूं आहिनि जेके ज़िंदगी जो हिकिड़ो ख़ासि हिसो आहिनि। मिसाल जे तौर ते मौसीक़ी, ऐं जेकॾहिं सुठी म्यूज़िक मिली वञे ऐं अहिड़ी मौसीक़ी जंहिंखे असां वाक़ई रूह जी ग़िज़ा चऊं था, जेकॾहिं उहा मिली वञे त पोइ बाक़ी छा खपे इंसान खे ज़िंदगीअ में। ऐं बाक़ी जेको अॼुकल्ह जो जेको खड़तालो राग आहे, उनखे ॿुधी त उअं ई माण्हू जो निंड्रूं बि उॾी थियूं वञनि, होश बि ख़ता थी था वञनि, पर उहा मौसीक़ी जंहिंमें सुर आहे, जंहिंमें वज़न आहे, शाइरीअ में बहर आहे, सिलेक्शन आहे हिकिड़ी, ऐं प्रॉपर असांजा आवाज़ आहिनि, ऐं असांजी इंडस्ट्री में यकीन कयो का खोट कोन आहे। असां वटि चयो वेंदो आहे त असां वटि आवाज़नि जी वॾी खोट आहे, पर मां चवां थी त इहा ॻाल्हि सरासर ग़लति आहे। जेकॾहिं अव्हां वाक़ई असांजे इंडस्ट्री खे ॾिठो आहे या असांजे इंडस्ट्री में उन्हनि रागनि खे ॿुधो आहे जेके वाक़ई राग खे सम्झनि था, त पोइ तव्हांजो इहो जेको नज़रियो आहे उनखे मां हिन महिल ग़लति करार ॾींदसि, छो जो इहे नज़रिया बिल्कुलु बेबुनियाद आहिनि। तव्हां जेकॾहिं माज़ी में हलिया वञो तॾहिं बि माशाल्लाह असांजा लीजेंड अहिड़ा फ़नकार हुया जिन असांजी इंडस्ट्री लाइ, ख़ासि करे म्यूज़िक इंडस्ट्री खे हिकु नई ज़िंदगी ॾिनी। ऐं ख़ासि करे जेको असांजो फोक म्यूज़िक आहे, जेको दुनिया में सभ खां वधीक पॉपुलर आहे, सभ खां वधीक ॾुखियो आहे, ऐं ख़ासि करे जेको असां वटि ॾोहीड़ो खयो वेंदो आहे, चयो वेंदो आहे त भले तव्हां इंडिया जो म्यूज़िक ॾिसो या ॿियनि मुल्कनि जो म्यूज़िक ॾिसो, त सभ खां वधीक मुश्किल जेका शइ आहे उहो स्टार्ट आहे। स्टार्ट खां वठी एंड ताईं तव्हां हुन सॉन्ग सां इंसाफ़ कयो था। ऐं शाइरी में जेका जेका शइ तव्हांखे हिकिड़े फ़नकार खे खपे, जे मिसाल तौर ते रोमेंटिक शाइरी आहे त तव्हांजो आवाज़ अंदाज़ हर शइ ओड़ी थी वञे, जेकॾहिं उन में ग़म जो एलिमेंट वधीक आहे, ॾुख जो एलिमेंट वधीक आहे, त उहो आवाज़ में उहे हर शइ तव्हांजी बयां थिए, उनखे मौसीक़ी चइबो आहे। ऐं इन ई करे चयो वेंदो आहे त मौसीक़ी रूह जी ग़िज़ा आहे। मौसीक़ी उहा शइ आहे जेका ख़ुशीअ में बि पंहिंजो साथ ॾिए थी ऐं तकलीफ़ में बि पंहिंजो साथ ॾिए थी। कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त अखियुनि जे अॻियां कुझु अहिड़ा बंद अची वेंदा आहिनि जो इंसान जा ॻोढ़ा उन्हनि बंदनि खे टोड़े न सघंदा आहिनि, पर जेकॾहिं का अहिड़ी शइ अव्हांखे मिली वञे ॿुधण जे लाइ, का अहिड़ी पोइट्री मिली वञे जेका फील थिए त हीअ शाइर मुंहिंजे लाइ लिखी आहे ऐं ॻाइण मुंहिंजे लाइ हिनखे ॻायो आहे, त यकीन कयो उहे बंद टुटी पवंदा आहिनि ऐं अखियुनि मां उहे नीर, उहे लुड़क वही पवंदा आहिनि। सो इहा ताक़त आहे, इहो पावर आहे मौसीक़ीअ में। ऐं अॼोके प्रोग्राम में इहे सभई शयूं अव्हांखे फील थींदियूं ऐं सभई शयूं प्रोग्राम जे स्टार्ट खां वठी एंड ताईं हूंदियूं। सो रुवाइण जो त ख़ैर असांजो को इरादो कोन आहे, पर हा, अव्हांजे चहिरे ते जेकॾहिं मुर्क अचे थी अॼोके प्रोग्राम जे करे, त इन खां वॾी का अचीवमेंट बि कोन आहे। सो मां चाहींदसि अॼु लेक्चर खे थोरो शॉर्ट कयो वञे ऐं जेके पर्सनैलिटीज़ मौजूदु आहिनि उन्हनि सां मुंहिंजी मुलाक़ात कराई वञे। त माशाल्लाह जेको मौजूदु महिमान अॼोके प्रोग्राम में मौजूदु आहे, तमामु बहितरीनु शख़्सियत सां गॾोगॾु तमामु बहितरीनु सिंगर आहे ऐं माशाल्लाह उस्तादनि जो बि उस्तादु आहे, छो जो उन्हनि जो आवाज़, उन्हनि जो अंदाज़ ऐं ॻाइण जो जेको उन्हनि में टैलेंट आहे, जेको हुनर आहे, यकीन कयो असां वटि इलाही घटि अहिड़ा रागी आहिनि जिन वटि उहा शइ मौजूदु आहे। उन खां पोइ जीअं त मां चयो त अहसासु उन में विझी करे शइ खे पोइ ॻाइणु खपे। त जॾहिं उन्हनि जो भले तव्हां को उदासी वारो सॉन्ग ॿुधो या को ख़ुशी वारो सॉन्ग ॿुधो, त बाक़ाइदा ईअं चइजे त हू ॿुधी ॻाईंदा आहिनि, त इन ॻाल्हि में को बि शक कोन आहे। सो असां सां गॾु मौजूदु आहिनि माशाल्लाह तमामु बहितरीनु शख़्सियत जा मालिक ऐं पंहिंजे ज़िंदगी जो तक़रीबन हिसो हिननि मौसीक़ीअ खे ॾिनो आहे। सो अॼु असां सोचियो त छो न उन्हनि सां हिकिड़ो स्पेशल प्रोग्राम कजे ऐं अॼोकी मॉर्निंग अव्हांजी म्यूज़िकल थियण वारी आहे। सो असां सां गॾु मौजूदु आहे उस्ताद ख़ादिम सखीरानी। अस्सलाम वालेकुम, हक़ मौजूदु ऐं अव्हांखे भलीकार चवंदासीं। सर, जेकॾहिं काई शइ रहिजी वई हुजे त मां माज़रत चाहींदसि, छो जो माशाल्लाह तव्हां एतिरो हिन महिल ताईं कमु कयो आहे, मूंखे अॼु वर्ड्स कोन पिया मिलनि। ऐं मां बि तव्हांजो तमामु घणो एहसान मंद आहियां। सची पुछो तव्हां घणो कुझु मुंहिंजे लाइ चयो, मां हिन जे लाइक़ु न आहियां, क़ाबिल न आहियां ऐं घणो कुझु मौसीक़ी जे मैदान में घणो कुझु अञा करिणो आहे ऐं हीअ सॼी उमिरि सिखण जी आहे। हीअ त समुंड आहे, वॾो मौसीक़ी जो समुंड आहे। हुन में तव्हां त कुझु बि कोन आहियां, ऐं त जेको ज़रे बराबरि आहियां, ज़रे बराबरि आहियां, कुझु बि न आहियां, बसि कोशिशि आहे थोरी। सर माशाल्लाह, यकीन कयो तव्हां इहो मञो था, इहो यकीनन मां छा चवां, पर मां नथी मञा त तव्हां कुझु बि कोन आहे। तव्हां इलाही कुझु आहे, यकीन कयो, ऐं तव्हां खां इलाही केतिरनि माण्हुनि सिखियो आहे। ऐं ताज़ो ई मोहरम नाज़ साहिबु, बल्कि मोहरम नाज़ साहिबु ई अव्हांजो साथ तमामु घणो रहियो आहे। सो मोहरम साहिबु अस्सलाम वालेकुम, अव्हांखे भलीकार चवंदासीं। अॼु अव्हांजो उस्ताद मोहतरम मौजूदु आहे। सो अॼु तव्हांजी फीलिंग छा हूंदी मूंखे नाहे ख़बर। अल्हम्दुलिल्लाह, शुक्र आहे, वॾी ॻाल्हि आहे, मुंहिंजे लाइ ख़ुशनसीबी आहे त सरगम खां शुरू कराए ऐं उन वरी हेॾे वॾे मीडिया ते
उस्तादनि सां गॾु आऊं वेठो आहियां मुंहिंजी ख़ुशनसीबी आहे मूंखे मुंहिंजी ख़ुशनसीबी आहे सुठा उस्ताद मिलिया उस्ताद ख़ादिम जी माशाल्लाह अच्छा गानो बि माशाल्लाह ॿुधायो था ही वॾो जेको आहे न राज़ आहे इनखे 87 खां वठी ही कुदरती मूंखे नसीब न थियो उस्ताद वटूं ही दुआ जो धाॻो हाणे नसीब थियो आहे चङो मुबारक हुजे उस्ताद वटूं जेको आहे माशाल्लाह मुबारक हुजे जो अमांखे नसीब थियो आहे उन खे लाइ व्यूवर्स मूंखे ॿुधाईंदी लाइ त आसिफ साहब बि मौजूदु आहे ऐं हिन काकड़े जो नालो मां पुछी कोन सघियसि अमांखे भली का चवंदासीं चेतन अच्छा चेतन अमांखे भली का चवंदासीं थैंक यू सो मच अमा बि मौजूदु आहियो ऐं व्यूवर्स नेस्ले एवरीडे जी चांहि छो जो चांहि खां बिना मॉर्निंग जो आगाज़ न थींदो आहे ऐं वरी जेकॾहिं मॉर्निंग म्यूज़िकल हुजे ऐं उन में गर्मा गर्म दमदार तड़केदार चांहि न हुजे त पोइ यकीन कयो बिल्कुलु मज़ो न ईंदो सो इन करे चांहि जो इंतज़ाम बि आहे ऐं नेस्ले एवरीडे जी चांहि आहे जेको सिर्फ़ु 10 रुपए जो साशे आहे जंहिंमां 3 कप गर्मा गर्म ऐं कड़क चांहि तयारु थींदी आहे सो मां जेकॾहिं चांहि तयारु करणु हली वियसि त पोइ मां कचहरी कीअं कंदसि छो जो मां 2 कम हिकु हंधि नथी करे सघां असां सां गॾु मौजूदु आहे के अस्सलाम वालेकुम के वालेकुम सलाम ख़ुशि आहियो अल्लाह जो करम तव्हां ठीकु आहियो मज़े में अॼु घणा कप चांहि पीआरींदो अॼु त माशाल्लाह महफ़िल मचल आहे ऐं उस्ताद ख़ादिम हुसैन साहब बि वेठो आहे ऐं हेॾां साईं मारम अलीम साहब बि आहे त मुंहिंजे ख़्याल में ॿिया गेस्ट ॿाहिरां ॾिसण वारा वेठा आहिनि सभिनी खे चांहि पीआरबी ऐं चांहि तव्हांखे ख़बर आहे त 10 रुपए जो साशे आहे ऐं इहो नेस्ले वारनि असां ते महिरबानी करे छॾी आहे इन हिकिड़े साशे सां 3 कप बि तयारु थींदा असां 2 विझंदासीं 6 बि तयारु थी वेंदा हलिया ओ माशाल्लाह इहा बि तमामु सुठी ॻाल्हि आहे अॼु चांहि जेकॾहिं घर सुठो हुजे न है ना बिल्कुलु घर सुठो हुजे उहो वेल डेकोरेटेड हुजे माण्हू खे हर फैसिलिटी हुजे ऐं जेकॾहिं उन घर में वेही करे माण्हू चांहि पीए आहे मज़ो अची वेंदो सो अब्दुल्ला बिल्डर आहे माशाल्लाह जिन जूं अमांखे ॿुधाईंदी हलां त कॾहिं अमां इहो न ॿुधो हूंदो त भाई को अहिड़ो बिल्डर आहे जेको अमांखे गारंटी ॾिए थो त तव्हांखे मुनाफ़ो बि हूंदो यानी कि मुनाफ़े सां गॾु आहे तव्हां जेकॾहिं घरु वठो था त अव्हांखे सिक्योरिटी बि आहे हर लिहाज़ सां बेस्ट आहे सो अव्हां बाक़ी सभई शयूं हिते लिखियलूं बि आहिनि ऐं हर जॻह ते हिन जा माशाल्लाह कमर्शियल्स बि हलनि पिया ऐं जेकॾहिं फ़र्ज़ु कयो तव्हांखे काई शइ पसंदि नथी अचे या जेके दावा जेके वादा हिकिड़ो माण्हू कंदो आहे त भई तव्हांजे लाइ बहितरीनु घर असांखे अव्हांखे प्रोवाइड कंदासीं ऐं जेकॾहिं उहे शयूं तव्हांखे नथियूं मिलनि त अव्हांखे मनी बि वापसि कई वेंदी यानी कि जेको अमाउंट तव्हां उन्हनि खे ॾियो था उहो तव्हांखे वापसि कयो वेंदो ऐं सिंधीअ में चवां त पैसा सो इन खां वधीक बहितरीनु ऑफर त कान थी मिली सघे अॼोके दौर में यकीन कयो घर ख़रीद करणु ॾाढो मुश्किल थी वियो आहे वरी इहो बि टेंशन हूंदो आहे त हाणे जेकॾहिं वरितो वरी सम्झ में न आयो हीअ शइ ख़राबु निकिती उहा शइ ख़राबु निकिती पैसा बि पाणीअ में हलिया वेंदा पर जेकॾहिं तव्हां अब्दुल्ला बिल्डर वारनि खां घर वठो था त यकीन कयो इहे सभई शयूं तव्हांखे फ्री में मिली वेंदियूं ऐं जेकॾहिं तव्हांखे ॻाल्हि नथी वणे ॻाल्हि सम्झ में नथी अचे तव्हांखे पैसा बि वापसि कया वेंदा पर पहिरियों त अहिड़ी का ॻाल्हि थींदी कोन्हे छो जो माशाल्लाह हिननि जो जेको बिल्डिंग जो स्ट्रक्चर आहे ऐं हिननि वटि जेके फैसिलिटीज़ आहिनि उहे तमामु घणियूं बहितरीनु आहिनि सो ॻाल्हि ॿोल खे असां बिल्कुलु अॻिते कंटिन्यू कंदासीं ऐं हिकिड़ो शॉर्ट ब्रेक आहे ब्रेक खां पोइ कुझु वधीक इंफॉर्मेशन्स बि आहिनि जेके असां सभिनी सां शेयर करणियूं आहिनि उन खां पोइ वरी मौसीक़े जे सिलसिले खे बि अॻिते कंटिन्यू कंदासीं सो काॾे न वञो ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध मुझे सिंध के सलाम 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 सलाम सिंध जी व्यूअर्स हिकिड़ो शॉर्ट ब्रेक हुयो ऐं ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं सो सभु कुझु थी वियो चांहि थी वई ऐं घर जी ॻाल्हि थी वई महिमान मौजूदु आहिनि फ़ोन खां बिना राब्तो कीअं थो थी सघे छो जो ज़रूरी आहे ज़िंदगीअ में हिक ॿिए सां कनेक्ट थियणु हिक ॿिए सां रहणु सो मुंहिंजे हथ में आहे तमामु बहितरीनु क्यू मोबाइल i2 Pro कॉर्निंग गोरिल्ला ऐं हीउ जेको मोबाइल आहे आसानी सां नाहे टुटंदो भले तव्हांजो किरी पए छो जो जेके एंड्रॉइड सेल फोन्स हूंदा आहिनि उन्हनि जे किरण जो वॾो ख़तरो हूंदो आहे जेकॾहिं हू किरे थो त ॾाढो मुश्किल हूंदो आहे हिन अहिड़े क़िस्म जे फ़ोननि खे जोड़णु सो हिन फ़ोन में अव्हांखे 4.5 डिस्प्ले मिले थो लॉन्ग लाइफ बैटरी आहे 5.0 MP फ्लैश कैमरा आहे हिन जी ऐं 1 GB रैम आहे हिन जी सो बहितरीनु फ़ोन आहे अव्हां ज़रूरु हिन खे ख़रीद करे सघो था ऐं अव्हां हिन खे ॾिसी सघो था त असां में छा कया न ॻाल्हायां बि पई ऐं फ़ोन बि संभालिया पई सो अव्हां हिन फ़ोन खे ॾिसी सघो था माशाल्लाह तमामु घणो ख़ूबसूरत आहे ऐं स्मार्ट आहे नंढड़ो आहे छो जो अॼुकल्ह गीदे में रखिबो आहे वॾो फ़ोन त उहो बि वीचारो किरी पवंदो आहे सो हिन में सभई शयूं आहिनि अव्हांखे एतिरा फ़ाइदा तव्हांखे ॿुधाए चुकी आहियां सो हे फ़ोन त मुंहिंजो आहे पंहिंजो ख़रीद करे वठो बराए महिरबानी ख़ैर असां अॻिते वधंदासीं प्रोग्राम खे बि अॻिते वधाईंदासीं बट के तव्हांजे चांहि खां बिना इहो प्रोग्राम अॻिते नथो वधी सघे चांहि बिल्कुलु तयारु थी थिए तव्हां थोरो असांखे मूसीक़ी उस्ताद आयो आहे जेको माठ कयो वेठो आहे त हिनखे चवंदव त ॿुधाए
ॿुधाईंदो त उन जोश में त चांहि जोश में तयारु थींदी। पर ॿुधायो त सही न चांहि ठहंदी कीअं, छो जो मोहरम साहिब खे हिन महिल ताईं चांहि ठाहिण न ईंदी। ॾिसो न, मां काफ़ी ॾींहंनि खां ॿुधाईंदो अचां, खोड़ सारा सिखी विया आहिनि। मुंहिंजो दोस्त आहे प्रीतम जोलाई, उहो अक्सर चवंदो आहे त मां त हाणे वठण ई शाशे शुरू करे छॾियो आहे, त घर में असांजी इहा ई चांहि ठहंदी आहे। तंहिंजे करे चांहि सफ़ा सवली आहे। तव्हां गरम पाणी कयो, पाणी गरम करण खां पोइ पती विझो, पती विझण खां पोइ थोरी खंडु विझो। इन जे करे जो त अलाए केरु मिठी पीए केरु फिकी पीए, पोइ उन खां पोइ जंहिंमहिल जोश अचे चांहि खे, त 10 रुपयनि जो शाशे जेको हिकिड़ो आहे इहो विझंदो, तव्हांजा 3 कप एमरजेंसी में थिया। ऐं जेकॾहिं 6 ठाहिणा हुजनि त 2 साशे। ठीकु आहे। सो महिमान असांजा घणा आहिनि त अॼु 6 कप तयारु थींदा न? बिल्कुलु सही आहे। तो सर मिठी चांहि पीअंदा आहियो या फिकी पीअंदा आहियो? थोड़ी हल्की मिठी। हल्की मिठी हुजे, मिठाण ज़िंदगी में ज़रूरी आहे। सो के तव्हां चांहि ठाहिणु शुरू कयो ऐं बाक़ी त सभु मिठी मिठी पीअंदा आहियूं, है न मोहरम? जी सर, ख़ादिम साहब, मां चाहींदसि बाक़ाइदा जो सवाल जवाब जो सिलसिलो बि शुरू कयां, छो जो इलाही सवाल मुंहिंजे ज़हन में आहिनि। माशाल्लाह तव्हां त उस्तादनि जा बि उस्ताद आहियो, पर तव्हांजो बि त को उस्ताद हूंदो न? बिल्कुलु, इहा हक़ीक़त आहे त उस्ताद खां सवाइ त माण्हू नथो सिखी सघे, न को पंहिंजी मंज़िल ते पहुची सघे थो। सही। बुनियादी तौर ते ऐं नंढे हूंदे खां पंहिंजे ॾाॾा साईं उस्ताद मोहम्मद रजब खां सिखियुसि, ऐं उनखां पोइ जीअं जीअं थोरो वरी अॻिते सिलसिलो जुड़ियो त दादू में उस्ताद मोहम्मद सालिह साहब जेके उस्ताद बीबा ख़ान जा शागिर्द हुया, माशाल्लाह, ऐं उन्हनि जा शागिर्द उस्ताद नज़र मोहम्मद चन्ना साहब, उन्हनि खां बाक़ाइदा जेको क्लासिकल म्यूज़िक जी जेका तालीम वरिती हुई। ऐं गॾो गॾु इहो सिलसिलो जेको सिखण जो ऐं सेखारण जो ॿई सिलसिला गॾु पिया हलनि। माशाल्लाह। अच्छा, अव्हांखे शौक़ु कीअं जाॻियो त तव्हांखे ॻाइणु खपे? छो जो भले जेकॾहिं घराणे में बि मौजूदु हुजनि त माण्हू जो ज़हन हेॾे होॾे हलियो वेंदो आहे, पोइ मौसीक़ी जो शौक़ु कीअं जाॻियो? तालुक़ त हुयो न मौसीक़ी सां, शौक़ु बि हुयो, ऐं वरी हिमत अफ़ज़ाई जेका आहे न वरी मुंहिंजे उस्तादनि कई। जॾहिं मां पढ़ंदो हुउसि त जॾहिं पंहिंजो मैट्रिक में आयुसि या 9th में हुयुसि त उस्ताद साईं शेर मोहम्मद सुमूरो साहिब हुया, ऐं तमामु शफ़ीक़ उस्ताद हुया, ऐं उन्हनि असांजी तमामु घणी हिमत अफ़ज़ाई कई। पंहिंजी क्लास में ॻाल्हाईंदा हुया, वरी स्कूल जा फंक्शन्स थींदा हुया, कॉम्पिटिशन्स थींदियूं हुयूं, त उन में मूंखे हिसो वठाईंदा हुआ ऐं ॻाल्हाईंदा हुया, त शौक़ु अञा बि वधियो उन ज़माने। माशाल्लाह माशाल्लाह। सो ॾिसो था त केरु आहे असांखे लाइन ते मौजूदु आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अॼु ख़ुश आहियो? अल्हम्दुलिल्लाह, बिल्कुलु ठीकु ठाक। तव्हां ॿुधायो कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? शुक्र अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जा एहसान। माशाल्लाह। नालो ॿुधाइजो पंहिंजो। मुंहिंजो नालो शमशाद हुसैन आहे, मां शिकारपुर खां करे रहियो आहियां। ज़बरदस्त। अदब प्रोग्राम जे हवाले सां कुझु चवणु चाहींदो या साईं जन खां कुझु सवाल करणु चाहींदो? असांखे तमामु पसंदि हूंदो आहे ऐं असां तमामु इंतज़ारु करे ॾिसंदा आहियूं। अॼु ख़ुशकिस्मती आहे, पहिरीं ॻाल्हि असांजी लॻी वई आहे। माशाल्लाह। हा, असां सखीरानी साहिब सां कुझु ॻाल्हाइणु चाहींदासीं। जी जी बिल्कुलु। बिस्मिल्लाह साईं। साईं यादी मदद बाबा। मौला जी मदद मुंहिंजा साईं लखे सां। ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? ॿियो सभु ख़ैरु आहे उस्ताद साईं? मौला जा करम मुंहिंजा साईं अल्हम्दुलिल्लाह। तव्हांखे आबाद कंदो, सदाईं ख़ुशि हूंदो। असांजी तमामु पुराणी मुलाक़ात थी तव्हां सां सेवण शरीफ़ में। जी मुंहिंजा साईं, बिस्मिल्लाह। स्टेशन ते करे मेले में रहिया हुआसीं। जी मुंहिंजा साईं। हा बाबा साईं, असांजो अर्ज़ु इहो आहे त हिकिड़ो असांखे क़ौमी गीत ॿुधाईंदा। बिल्कुलु साईं। असांखे लाल साईं जी धमाल, महिरबानी कजो। हाज़िर मुंहिंजा साईं। वॾी महिरबानी। लख थोरा मांजा ऐं कोशिशि कंदासीं त तव्हांजूं समूरियूं फरमाइशूं सभु पूरियूं कयूं। हाज़िर हाज़िर। लख थोरा। सो हाणे शुरूआत त यकीनन तव्हां ते ई छॾींदासीं, छो जो असांखे त जेको बि ॿुधाईंदो सभु शयूं क़बूल आहिनि, छो जो माशाल्लाह तव्हां एतिरो बहितरीनु ॻायो था। हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे त आगाज़ तव्हां कहिड़े कलाम सां था कयो? सुबुह जो टाइम आहे ऐं सूफ़ियाना कलाम खां शुरूआत कजे, ऐं बिटाई घोट रहमतुल्लाह अलैह जो कलाम, ऐं सिंध जो राग आसा। आसा में छो त असांजी पंहिंजी जेका मौसीक़ी आहे सिंध जी, उन में राग आसा बि अहिड़ो राग आहे जेको सिंध में ई ॻायो थो वञे। माशाल्लाह। ऐं हूअं त इंटरनेशनल म्यूज़िक जे हवाले सां ॿिया बि राग जेके आहिनि उहे सॼी दुनिया में ॻाया था वञनि, पर हीअ असांजा जेके सिंध जा राग आहिनि, ख़ासि तौर ते सिंध जा जेके सिंधी जेका पंहिंजी कल्चर ऐं सिंधी म्यूज़िक आहे उहा सिर्फ़ु सिंध में ई थी ॻाइजे। ऐं हिन जो ख़ालिक़ उस्ताद असांजो रूहानी उस्ताद मंज़ूर अली ख़ान आहे, ऐं जंहिं इहो राग जेको आहे सो इंट्रोड्यूस करायो ऐं ॻायो ऐं कंपोज़िशन या पेश कई, जेका असां बि उनखे फॉलो कयूं पिया। ज़बरदस्त। उस्ताद मंज़ूर अली ख़ान खे यादि ज़रूरु कबो उनखे। बिल्कुलु। माशाल्लाह एॾो वॾो नालो आहे, उन्हनि खे यादि न करण बि नाइंसाफ़ी आहे। बिल्कुलु बिल्कुलु। सो मां चाहींदसि कलाम ॿुधो। बिस्मिल्लाह।
फतनी के हो वतन जन विसारियो आ आ आ आ मुँह मारो सी लधियूं लोईअ में लाऊं सोन बराबर सगड़ा मुखे बाहुन बधा उमर जो पटकी पहिरिया सुमरा आ आ आ आ ओ परचन शाल सई परचन शाल कुमार ढोला मारो परचन शाल कुमार परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल कुमार ओ परचन शाल सही परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल कुमार परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल ओ परचन शाल सही परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल कुमार परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल बन भैरी हो आहिया मियाँ बन भैरी हो आहिया मियाँ ससुर कज सकार ढोला मारो सा परचन शाल कुमार परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल कुमार परचन शाल सही परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल कुमार परचन शाल कुमार ढोला मारो सा परचन शाल
घर जा पी जान फिर जे ओ साफ के जनशाल ओ सांगी मेल संघार ढोला मारो सा पर जनशाल पर जनशाल ढोला मारो सा पर जनशाल ओ पर जनशाल सही पर जनशाल और ढोला मारो मुसा पर जनशाल पर जनशाल ढोला मारो मुसा पर जनशाल माशाल्लाह मन के मोहींदड़ अंदाज़ तमाम बेहतरीन व्यूवर्स उम्मीद कयां थी तमाम सभिनी के तमाम घणो पसंद आयो हूंदो। सो के चाय काथे चाय बिल्कुल तैयार है मां जो साईं गानो रुगो खत्म करे तो थोड़ी वरी भी चाय प्यारे निड़ी के गरम कया तो बियो को बुधाए हां ना आई आखिर अजो आखिर ताई ता के इलाही कलाम बुधराइंदासी बिल्कुल पो चाय पे मां जर प्यारी ठीक है। सो ता चाय पचाइंदा रहो आई साईं जन सुठा सुठा कलाम बुधाइन था मागे जी व्यूवर्स। सो अगेन मागे बुधाइंदी रहते क्यों मोबाइल मुझे हथ में आए माशाल्लाह तमाम बेहतरीन आए न जा फायदा कुछ अमा के मां बुधाए चुकी हैं। सो वधिक मां जरूर अमा के न जे हवाले से बुधाए चाहिंदस सही है क्यों मोबाइल i2 Pro कॉर्निंग गोरिल्ला ही मोबाइल आसानी से नाहे टुटंदो जो अक्सर टुटण जो वडो खतरो होंदो आहे हिन में आहे 4.5 डिस्प्ले लॉन्ग लाइफ बैटरी आहे इन जी 5.0 MP फ्लैश कैमरा आहे इन जी 1 GB रैम आहे। सो बेहतरीन आहे अवां ॾिसी सघो था त ही केतिरो स्टाइलिश आहे केतिरो बेहतरीन आहे ख़ासि करे कलर इलाही बेहतरीन आहे जेतिरियूं हिन जूं क्वालिटीज़ आहिनि जेतिरा हिन जा फ़ाइदा आहिनि उहे त यकीन कयो लाजवाब आहिनि। छो जो जॾहिं बि तव्हां एतिरो को महांगो फ़ोन वठो था या इवन सस्तो फ़ोन वठो था किरण खां पोइ उहो कंहिं कम जो न हूंदो आहे या त उनजो साउंड हलियो वेंदो आहे या असां पिया रड़ियूं कंदा आहियूं ॿिए खे आवाज़ कोन ॿुधण में ईंदो आहे कैमरा ख़राबु थींदा यानी को न को हिन में फॉल्ट अची वेंदो आहे। पर ही उहो फ़ोन आहे जेको भले किरी बि पए त बि आसानी सां नथो टुटे छो जो हिन जी जेका माशाल्लाह प्रोटेक्शन कवर आहे ऐं केसिंग आहे तमामु घणी स्ट्रॉन्ग आहे ऐं तमामु घणी सुठी आहे। सो आई होप तव्हां हीउ फ़ोन जल्दी ख़रीद कंदो कंहिंखे गिफ्ट जेकॾहिं ॾियणु चाहे उहे बि काफ़ी स्पेशल ॾींहं अचण वारा आहिनि तॾहिं बि बेस्ट आहे। सो हीउ फ़ोन मां ज़रूरु ख़रीद कजो ऐं हुनखां पोइ ॿुधाइजो ज़रूरु त तव्हांखे कीअं लॻो छो जो फीडबैक ज़रूरी हूंदो आहे। असां सां गॾु कॉलर बि मौजूदु आहे ॾिसूं था त केरु आहे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। सलाम सिंध में शहर बांदी खां बशीर अहमद खासकेली। बशीर साहब वॾे अरसे खां पोइ कॉल कई किथे हुयो ख़ुशि आहियो? बस सलाम सिंध में प्रोग्राम के ॾिसी इंजॉय कंदा आहियूं काफ़ी दोस्त ॻाल्हाईंदा आहिनि के अजड़ियूं ॻाल्हाईंदियूं आहिनि असांजूं अमड़ियूं ॻाल्हाईंदा आहिनि असां उन्हनि मां ॿुधंदा आहियूं ॾिसंदा आहियूं सलाम सिंध वॾे शौक़ सां। थैंक यू सो मच। अच्छा इहो ॿुधायो त अॼु माशाल्लाह ख़ादिम सखीरानी साहब मौजूदु आहे उन्हनि जे लाइ तमामु बहितरीन शाद लती बिठाई साईं ॿोली ॿुधाई परजन शाल पवार एतबार कयो त एॾो रूह खे सुकून आयो ऐं तमामु बहितरीन साईं जन खे अलाह से वॾी जमात आहे तमामु बहितरीन असांजो सिंध जो वॾो सिंगर आहे ऐं मां साईं जन खे हिकिड़ो शहर ॿुधाईंदुसि उस्ताद बुखारी जो शागिर्द आहे साईं सुञाणींदोसि महर रिदाई जो। जी जी बिल्कुलु ॿुधायो। बिस्मिल्लाह। त मूंखे मोह बकरार बेली कासो ऐं न कणी वाह मूंखे मोह बकरार बेली कासो ऐं न कणी जानिब तुंहिंजी जुदाई अला वञी कयो हंध हणी यारियूं दोस्तियूं वयूं कयो खोटो इश्क खणी सजण तुंहिंजे सूरनि में वीअड़ा वार छणी न को तेल फणी अला मूंखे वणे महर थी। वाह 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 माशाल्लाह। साईं जन खे नंढड़ी रुके चवंदी उस्ताद बुखारी जो को बि बोल ॿुधाए उस्ताद बुखारी जो अलाह जन खे जन्नत फिरदौस में जा दे तमामु बहितरीन वॾो शहर उनजो को बि कलाम ॿुधाए। थोरा अवां कॉल कई बिल्कुलु हमारी फरमाइश के सां पूरो कंदासीं ब्रेक जो टाइम आहे सो ब्रेक ॾांहुं वधंदासीं ऐं व्यूवर्स ब्रेक खां पोइ बिल्कुलु उस्ताद बुखारी न हुजे अॼु के प्रोग्राम में इहो थी नथो सघे सो हिकिड़ो शॉर्ट ब्रेक आहे ब्रेक ॾांहुं वधंदासीं ॾिसंदा रहिजो अवांजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुझे सिंध के सलाम सलाम सिंध मुझे सिंध के सलाम सलाम सिंध मुझे सिंध के सलाम सलाम सिंध मुझे सिंध के सलाम सलाम सिंध
जी व्यूअर्स हिकिड़ो मुख़्तसिर ब्रेक हुई ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं। सो ॻाल्हि ॿोल खे असां बिल्कुलु अॻिते कंटिन्यू कंदासीं। मोहरम नाज़ साहब बि मौजूदु आहे। मोहरम साहब तव्हांजी ख़ामोशी खे मां टोड़ींदमि छो जो हमेशह पंहिंजे आङुरियुनि जे वसीले ते ॻाल्हाईंदा ई रहंदा आहियो। छा ख़्यालु आहे? जी जी बिल्कुलु आहे। थोरो ॻाल्हाइजे सुठो ॻाल्हाइजे कोशिशि इहा आहे। न पर तव्हां माशाल्लाह एतिरो घणो ॻाल्हाए वेंदा आहियो जो असांजा लफ़्ज़ एतिरो न ॻाल्हाए सघंदा आहिनि। यकीन कयो। महिरबानी। छो जो तव्हांजी जेका कला आहे न उहा असांजे लफ़्ज़नि खां इलाही घणी मथे आहे। जेको आहे नज़र आहे मुंह में तव्हां छा सम्झो त मां चयो त तव्हां मूंखां बि ॻाल्हाइण में तेज़ आहियो? न ईअं न आहे। हर माण्हू जी पंहिंजी ख़ुशबू आहे। सही। जॾहिं गरमा गरम चांहि तयारु हुजे त पोइ अञा वधीक ॻाल्हाए। ऐं हीअ आहे ख़ासि दोस्त। ख़ासि दोस्त। छो जो चांहि यकीन कयो सभ खां बहितरीनु दोस्त आहे। मथे में सूर हुजे त हीअ ई चई कमी ईंदी आहे। दोस्त चवंदा आहिनि त हाणे मथे में सूर त पहिरियों बीमार लॻा पिया रहंदो असांखे बीमार कंदो हलो जान छॾियो। ऐं हीअ चांहि आहे जेको साथ ॾींदी आहे। मथे जो सूर न जेको बीमारी वारो हे ॿियो सूर आहे। हे उहा आहे चांहि जी सिक लॻंदी आहे तॾहिं माण्हू मथे में सूर पवंदो आहे। हाणे चांहि जो गर्मा गरम कप मिली वठे। जी व्यूअर्स सो नेस्ले एवरीडे जी चांहि मुंहिंजे हथ में आहे। तव्हांजे घरनि में बि यकीनन तयारु थी वई हूंदी। बहितरीनु चांहि आहे कड़क आहे इलाही सस्ती आहे छो जो अॼुकल्ह 25 रुपया हिकिड़ो कप अञा बि मथे कुझु होटलनि में त यकीन कयो 50 रुपए कप आहे। ऐं जेकॾहिं सिर्फ़ु 10 रुपए में 3 कप तयारु थी वञनि उहे बि अहिड़ा तयारु थियनि जंहिंजो ज़ाइक़ो बि सुठो हुजे ऐं असुलु जेको प्योर खीर जी जेका चांहि ठहंदी आहे उन जहिड़ो टेस्ट हुजे त पोइ इन खां वधीक इंसान खे भला छा खपे। उहे बि महांगाई जो ज़मानो आहे जेकॾहिं काई शइ सस्ती मिली वञे ऐं सुठी मिली वञे त असां छा ख़्यालु आहे इस्तेमालु करणु खपे न? हा बिल्कुलु जेकॾहिं सस्ती हुजे ऐं सुठी हुजे त पोइ ज़रूरु इस्तेमालु कजे। सही इहा ई ज़िंदगी आहे। न त अक्सर माण्हू चवंदा आहिनि त हाणे वॾा माण्हू थी विया आहियूं सस्ती शइ इस्तेमालु कंदासीं त शायदि असां कुझु घटिजी वेंदासीं। न न उन सां टेस्ट त ईंदी न सुठी लॻंदी त हुनखे माण्हू इस्तेमालु करे। बिल्कुलु। अच्छा टेस्ट त मुंहिंजे ज़हन में ॻाल्हि आहे। खाधो पचाईंदा आहियो या सिर्फ़ु खाईंदा आहियो? न सिर्फ़ु खाईंदा आहियूं। अच्छा वधीक छा सुठो खाईंदा आहियो? आई मीन छा वधीक पसंदि आहे? जेको मिलंदो आहे बिस्मिल्लाह करे खाई वेंदा आहियूं। पर तव्हांखे त ख़्यालु बि रखिणो पवंदो हूंदो न गले जो ख़्यालु रखिणो पवंदो आहे न। कुझु अहिड़ियूं शयूं न खाइणियूं पवंदियूं आहिनि जेके हर को माण्हू पसंदि त करे थो पर हिकु गले जे लाइ कुझु अहिड़ियूं शयूं जेके सभु माण्हू पसंदि त कंदा आहिनि पर खाई न सघंदियूं आहिनि। पर से जेकॾहिं पसंदीदा शइ हुजे त पोइ माण्हू कंट्रोल बि त न करे सघंदो आहे न शइ साम्हूं हुजे। थोरो ज़रूरु टेस्ट कबो आहे ज़रूरु। माशाल्लाह। अरे सर माशाल्लाह तव्हांजी जेका तव्हांजो जेको स्टाइल आहे ऐं तव्हांजे दौर जी जेका स्टार्ट खां वठी हलंदी पए जी मौसीक़ी कमाल आहे लाजवाब आहे ऐं जेका मौजूदा आहे उन में ऐं क्लासिकल राग में ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। छो त हीअ जेका अॼुकल्ह मौसीक़ी हले थी न उहा बि बुनियादी तौर ते क्लासिकल जी शाख आहे। जेकॾहिं क्लासिकल यादि आहे त पोइ जेके बि जहिड़े बि क़िस्म जी मौसीक़ी अवां ॻाइणु चाहियो था उहा निकिरंदी उन मज़ा उनजो तालुक़ु उन सां ज़रूरु आहे कंहिं न कंहिं। हा छो त सुरनि जी दुनिया आहे न जीअं मोहरम नाज़ पंहिंजे सुरनि जी कैलकुलेशन करे वेठो ऐं ॻाल्हाए वेठो सुरनि सां। इहा सुरनि जी कैलकुलेशन कहिड़े बि नमूने सां कयो पर आहे बुनियादी तौरु क्लासिकल मां निकितल उन मां छा बि ॻायो। पर सर जेको अॼुकल्ह जो जेको राग आहे उहो त उनजो त को मां सम्झां थी को न सुर आहे न ताल आहे कुझु बि कोन आहे। हा जेकॾहिं सम्झिजे त हुन में आहे जेकॾहिं को नथो सम्झे त हुनजी मर्ज़ी आहे जहिड़े बि नमूने सां हुनखे मुदाख़लत कयां मदद सां उस्ताद जेके चवनि था न त भई सम्झिजे त असल में सिख्या जेका आहे वॾी शइ आहे तमामु वॾी बुनियादी तरह सिखी जेको आहे क्लासिकल जी ॻाल्हि सिखी करे जेको आहे माण्हू करे उन में ज़ाहिरी ॻाल्हि आहे असरु ईंदो उहा ई ॻाल्हि आहे। पोइ चाहे छो न अॼुकल्ह जो कमु हुजे या वरी जेको बि कंदो माण्हू सिखण सां फ़र्क़ु पए थो। हा मां बिल्कुलु सही चयो। अच्छा सर असां वटि इंस्टीट्यूट बि कोन आहिनि इन हवाले सां तव्हांजो छा ख़्यालु आहे? इंस्टीट्यूशन्स शायदि हिकिड़ो इनफ़रादी तौर ते इंस्टीट्यूशन्स उस्तादनि जा आहिनि जेके इनफ़रादी तौर ते सेखारीनि था। हिकिड़ो इज्तिमाही न आहे जेको सरकारी लेवल ते हुनजी नुमाइंदगी हुजे बाक़ी उस्ताद त पंहिंजी लेवल ते कोशिशि कनि पिया पोइ उन्हनि मां जेके माण्हू इहे छो त बाज़ुक माण्हू ई अची सघनि था न आम माण्हू त हिन शइ खे क्लासिकल जी जेकॾहिं तव्हां डेफिनेशन ॾिसंदो त क्लासिकल जी माना बि आहे त ख़ासि या हिकिड़ो उत्तम या आला ऐं आला त हर को बि कोन्हे को ऐं आम हर को आहे ख़ासि को आहे। इन करे ख़ासि बणजण जे लाइ बि सिखणो थो पवे ऐं सिखी ऐं उहो ख़ासि माण्हू वटां सिखिजे थो ऐं हुनखे थोरो वक़्तु बि ॾिजे थो। सही। पर सर जेकॾहिं जे बाक़ी मुल्कनि में थिए थो ख़ासि खे तव्हां एतिरो ख़ासि करे छॾियो जो हर माण्हू ख़ासि हुजे।
हाँ बिल्कुलु बिल्कुलु इहा ॻाल्हि आहे हर को माण्हू ख़ासि थी वेंदो पर कोशिशि वॾी करणी उहा ई ॻाल्हि पुछणु पई चाहियां त असां वटि कोशिशि छो नथी कई वञे छो जो ॾिसो मिसाल तौर ते इलाही नौजवान आहिनि जेके सिखणु चाहिनि था पर को उस्ताद कोन आहे अहिड़ो ऐं जेके वरी उस्ताद आहिनि उहे माशाल्लाह मतिलबु मां उन्हनि जे लाइ छा चवां मां नथी चई सघां छो जो माशाल्लाह उहे अञा उस्ताद आहिनि पर चवण जो मतिलबु आहे त उन्हनि खे पाण खे राग जी या सुरनि जी एतिरी सम्झ कोन आहे त हू ॿिए खे छा डिलीवर कंदा बिल्कुलु इहा ॻाल्हि आहे त जेके संजीदा उस्ताद आहिनि उन्हनि जी या त हिमत अफ़ज़ाई करणु खपे अहिड़ा खोड़ आहिनि उस्ताद ऐं जिन जी थोरी सरकारी तौर ते उन्हनि जी जेकॾहिं हिमत अफ़ज़ाई कई वञे उन्हनि खे सपोर्ट कई वञे त बिल्कुलु जेको आहे अहिड़ा इंस्टीट्यूशन्स बल्कि मां त चवां थो असांजे मुल्क में यूनिवर्सिटी जी ज़रूरत आहे प्राइमरी लेवल खां वठी मौसीक़ी जी तइलीम ॾिनी वञे ऐं यूनिवर्सिटी जी लेवल मां त हिकिड़ो प्राइमरी जो हिकिड़ो नंढिड़ो उस्ताद आहियां अलफ़ अख बेबदक मां सम्झायां थो पर वॾा जेके उस्ताद मौजूदु आहिनि असांजे सिंध में उहे वरी PhD ताईं सेखारे सघनि था इल्मु त जेको आहे समुंड आहे न खुटण जो कोन्हे पोइ मूं जहिड़ा जेकॾहिं प्राइमरी लेवल जा उस्ताद आहिनि जेकॾहिं अचनि सेखारणु चाहिनि था उन्हनि खे अॻिते आंदो वञे थोरो हिमत अफ़ज़ाई कई वञे ऐं उन्हनि खे स्टूडेंट्स ॾिना वञनि सेखारींदा सही अलाह करे त ईअं थिए छो जो सिखिया खां बिना माण्हू अणपूरो आहे ख़ासि करे हिन फील्ड में त सिखिया खां बिना जेको अचे थो उहो ख़बर पइजी थी वञे परे खां पधिरो आहे त भई हीउ माण्हू सिखियलु कोन आहे सो ख़ैर गिलाऊं त हलंदियूं रहंदियूं पर मां चाहींदसि हिते छारगिरी जो अदे बि फरमाइश कई हुई त उस्ताद बुखारी जो को कलाम ॿुधायो सो हाज़िर कयूं था उस्ताद बुखारी जो कलाम जिंदगी ते ना है कोई भरोसो हुस्न के पूजे वठो है हुस्न के पूजे वठो जिंदगी ते ना है कोई भरोसो हुस्न के पूजे वठो है हुस्न के पूजे वठो
हुस्न निर्मल नज़ारन जो कसम हुस्न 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 वारन जो कसम हुस्न नूरा है सितारन जो कसम हुस्न निर्मल नज़ारन जो कसम हुस्न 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 वारन जो कसम जंहिं कयो आहे प्यार मुंहिंजे खे पको हुस्न खे पूजे वठो हुस्न खे पूजे वठो माशाल्लाह लाजवाब बेमिसाल मूड वर्ड्स कोन आहिनि मां तारीफ़ कयां यकीन कयो जॾहिं जॾहिं हीउ कलाम तव्हांजे आवाज़ में ॿुधंदी आहियां त हिकिड़ी अजीब मां सम्झंदी आहियां मां हिन दुनिया में न हूंदी हिकिड़ी अलॻि दुनिया हूंदी आहे जेको तव्हांजे एक्सप्रेशन्स में ऐं तव्हांजे ॻाइण में हुस्न आहे न उहो कंहिं शइ में कोन आहे सो ॻाल्हि ॿोल खे बि अॻिते वधाईंदासीं व्यूअर्स वक़्तु आहे हिते हिकिड़ी शॉर्ट ब्रेक जो सो ब्रेक ॾांहुं वधंदासीं मिलूं था ब्रेक खां पोइ रहिजो असां सां गॾु मुझे सिंध के सलाम सलाम सिंध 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 जी भी वर्ष हिकिड़े शॉर्ट ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं उमेद कयां थी त इहो प्रोग्राम मां सभिनी खे तमामु घणो पसंदि ईंदो हूंदो अची रहियो हूंदो ऐं ख़ासि करे अॼु असां वटि इलाही ऑफर्स आहिनि अवां सभिनी जे लाइ छो जो ऑफर मां इन करे पई चवां छो जो अव्हांखे असां ॿुधायूं पिया त भई ही शयूं अवेलेबल आहिनि हाणे मार्केट में तव्हां ख़रीद करे सघो था वठी सघो था पोइ भले उहे शयूं हुजनि या का ॿी शइ हुजे असांजी इहा ई कोशिशि हूंदी आहे त जेका बि नई शइ अचे थी अवां सभिनी खे उन हवाले सां ॿुधायूं सो छा तव्हां कॾहिं ॿुधो आहे त कंहिं बिल्डर गारंटी ॾिनी हुजे त उहो बिना कंहिं मुनाफ़े जे तव्हांखे हिकिड़ो सुठो घरु ॾींदो ऐं उन खां पोइ जेकॾहिं उहा ई ॻाल्हि मां आगाज़ में कई त नथी ॻाल्हि सम्झ में अचे तव्हांखे मनी बैक गारंटी पिणु ॾींदो सो इहो मुंहिंजे ख़्याल में कंहिं बि बिल्डर हिन महिल ताईं तव्हांखे कोन चयो हूंदो सो अब्दुल्ला स्पोर्ट्स टावर आहे जेको तव्हांजे पंहिंजे शहर हैदराबाद में आहे ऐं तामीराती कमु तक़रीबन मुकमल थी चुको आहे आख़िरी मरहलनि में आहे ऐं गारंटी जेका पोज़ीशन आहे 2 साल मनी बैक गारंटी सां गॾु तव्हांखे ही मिली सघे थो ऐं हैदराबाद जे मेन एंट्री सां जंहिंसां गॾु सुपर हाईवे ऐं गॾोगॾु तामीर थींदड़ मोटरवे पिणु आहे उन खां अलावा अव्हांखे ॿुधाईंदी हलां त 600 गज पार्किंग एरिया आहे कोड कार पार्किंग आहे तेज़ रफ़्तार लिफ्ट आहे स्पोर्ट्स क्लब आहे ऐं ॿियो घणो कुझु आहे सो जल्दी जेकॾहिं तव्हांखे बुकिंग कराइणी आहे त पोइ अव्हां हिन साल जे शुरूआति में छो जो हाणे स्टार्ट हले पियो स्टार्ट में मां बुकिंग कराए सघो था ऐं अव्हांखे मां इन हवाले सां वधीक मुंहिंजे आसानी जे लाइ छो जो बजाए मां वेबसाइट सां ख़ैर विज़िट कजो सुठी ॻाल्हि आहे तव्हां ॾिसी वठो पर राब्ते जे लाइ जेको नंबर आहे मां चाहींदसि पेन ऐं पनो खणी वठो हुनखे अव्हां नोट कयो जेकॾहिं बुकिंग कराइणु चाहियो था त तव्हां बिल्कुलु बुकिंग कराए सघो था सो नंबर आहे 0336 344
03344 यानी 03363443344 ईज़ी नंबर आहे अब्दुल्ला स्पोर्ट्स टावर जो। सो जेकॾहिं मां बुकिंग कराइणु चाहियो था, हिकिड़ो सुठो घर पंहिंजे लाइ ख़रीद करणु चाहियो था ऐं एतिरियूं फैसिलिटीज़ आहिनि, तव्हांखे शॉपिंग मॉल बि उते मिली थो वञे। सो अव्हां बिल्कुलु मां चाहींदसि तव्हां बुकिंग करायो, छो जो एतिरियूं ऑफर्स इलाही घटि अव्हांखे मिलंदियूं आहिनि। उनखां पोइ क्यू मोबाइल जी बि ॻाल्हि हिन महिल ताईं हले पई ऐं असांखे हर सेकेंड खां पोइ नवां माण्हू जॉइन कंदा आहिनि। सो मांखे ॿुधाईंदी हलां त क्यू मोबाइल i2 Pro कॉर्निंग गोरिल्ला आहे ऐं ही मोबाइल आसानी सां नाहे टुटंदो। इन जी सभ खां वॾी इहा ख़ासियत आहे ऐं हिन में 4.5 डिस्प्ले आहे, लॉन्ग बैटरी लाइफ आहे इन जी ऐं उनखे अलावा कैमरा इन जी सभ खां बहितरीनु आहे, उहा फ्रंट हुजे या बैक हुजे। सो मां हिन जी बैक साइड बि ॾिसी सघो था, तमामु ख़ूबसूरत हिन जो कवर आहे ऐं जेकॾहिं मां फ्रंट साइड जी ॻाल्हि कयां त मां फ्रंट बि ॾिसी सघो था। उनखां पोइ इलाही घणो स्लिम आहे ऐं इलाही घणो नंढो आहे, जंहिंजे करे तव्हांखे संभालण में का तकलीफ़ कोन थींदी। ख़ासि करे तव्हांखे हीअ गिफ्ट करणु चाहियो था त मौक़ो बि आहे, टाइम बि आहे, मां गिफ्ट करे सघो था। सो ही बहितरीनु शयूं हुयूं जेके अव्हां सभिनी सां हिन महिल ताईं डिस्कशन हले पई, वधीक मांखे ॿुधाईंदासीं बि ऐं एवरीडे जी चांहि बि के ॿीहर चांहि तयारु करण जे लाइ बिल्कुलु तयारु आहे। हिकिड़ी असां पी चुका आहियूं, चांहि तव्हांखे कीअं लॻी ख़ादिम साहब? ॾाढी सुठी चांहि, सची पुछो त चांहि जो ज़ाइक़ो जेको आहे न अॼु त मूंखे अञा वधीक सुठो पियो लॻे जो अहिड़ो सलामी सिंध जो प्रोग्राम हुजे ऐं नेस्ले जी चांहि बि हुजे, ॾाढो मज़ो पियो। ग्रेट। अच्छा, आगाज़ रियाज़त सां थींदो आहे या चांहि सां थींदो आहे? चांहि ज़रूरी आहे पहिरीं, छो त जीअं माण्हू उथंदो आहे न त चवंदो त हाणे गलो गरम करण जे लाइ चांहि पियां, थोरो गलो गरम थिए, थोरो जेको आहे सो जिस्म में स्टिमुलेशन अचे, उनखां पोइ त आवाज़ु लॻंदो न। न त अक्सर माण्हू चवंदा आहिनि त असां नेराने रियाज़त कंदा आहियूं, त मां चवंदी आहियां नेराने कीअं थींदी हूंदी चांहि खां बिना? न इहो स्टिमुलेशन पैदा करण जे लाइ, छो त हिन जो साह जो तालुक़ु आहे हवा जो ऐं ॻाइण जो, त उनजो जेको आहे सो जे रॻूं जेके आहिनि या लंग्स जेके आहिनि उन्हनि खे गरम करण जे लाइ माशाल्लाह। अच्छा, तव्हां माशाल्लाह उस्ताद आहियो त हिकिड़ी टेक्निकल पॉइंट ज़रूरु पुछणु चाहींदमि। अक्सर वॾनि सिंगर्स खे ॿुधो पर वक़्त सां गॾोगॾु उन्हनि जो आवाज़ बि हलियो वियो, अंदाज़ बि हलियो वियो ऐं जॾहिं रीज़न पुछो त ख़बर पई त लेट नाइट प्रोग्राम्स ऐं गले खे रेस्ट न ॾियणु निड़ीअ खे, जंहिंजे करे हुनजो आवाज़ ख़राबु थो थिए। सो हद खां वधीक ॻाइण सां छा वाक़ई बजाए जो सुर सही थियनि, ख़राबु थियनि था या असरु थिए थो? मुंहिंजे पंहिंजे तजुर्बे में जेका शइ या मूंखे जेका महसूसु थिए थो इहा त जॾहिं प्रोफेशनल सिंगर थींदो आहे त उहो रातिनि जो रातियूं ओजाग घणा कंदो ऐं ख़बर न आहे त उनखे केॾी महिल वक़्तु मिले थो, केॾी महिल राति जे कहिड़े पारे में हुनखे ॻाइण जो वारो थो मिले। जेकॾहिं घणा सिंगर्स आहिनि ऐं उहो वक़्तु थोरो बि हुनखे मिले थो, पर राति जो जागी थकिजी, जॾहिं माण्हू सॼी राति इंतज़ार में वेहे थो न त थकिजे थो माण्हू, ऐं थकिजण खां पोइ त ज़ाहिर आहे जेको आहे सो उनजो गलो उहो ख़राबु थो थिए, जिस्म सॼो साणो थो थिए। पोइ मुसलसल जेकॾहिं प्रोग्राम थियनि था, को हफ़्तो लाॻी थो प्रोग्राम हुजे त पोइ उनजी सिहत डाउन ई थींदी रहे थी ऐं गलो बि ख़राबु थींदो रहे थो, जेकॾहिं रेस्ट नथी मिले। रेस्ट लाज़मी आहे। अच्छा, अव्हां इन्हनि शयुनि जो यकीनन ख़्यालु कंदा हूंदो या कॾहिं कॾहिं ईअं थी वेंदो आहे त भई कंटिन्यू प्रोग्राम्स कयो पिया? न, तकलीफ़ थींदी आहे जेकॾहिं मुसलसल प्रोग्राम थींदा आहिनि या जेकॾहिं माण्हू घणो जाॻंदो आहे ऐं रेस्ट न मिलंदी आहे सही नमूने सां त पोइ गलो बि ख़राबु थींदो आहे, सिहत बि डाउन थी वेंदी आहे। बहरहाल अलाह करे त ईअं न थिए। अच्छा मोहरम साहिबु, हिकिड़ी ॻाल्हि जेका साईं जन जे हवाले सां हिते करणु चाहींदमि, अक्सर जॾहिं बि असां कंहिं क्लासिकल राॻीअ खे ॿुधंदा आहियूं जॾहिं हू गाईंदा आहिनि त चहिरे जा एक्सप्रेशन्स कॾहिं कॾहिं एतिरा ख़राबु थी वेंदा आहिनि, पर साईं जन खे मां जॾहिं बि गाईंदे ॾिठो आहे हमेशह मुर्क चहिरे त न आहे वेंदी। मां हैरान हूंदी आहियां त हीअ सुरनि खे बि संभालीनि था माशाल्लाह, आवाज़ ते बि कंट्रोल आहे, वरी चहिरे ते जेका मुस्कुराहट आहे उहा बि नथी वञे। सो वधीक ज़रूरी आहे न त ॿुधण सां गॾु माण्हू ॾिसण में बि सुठो अचे। बिल्कुलु। सो तव्हां त माशाल्लाह इलाही घणा वेझा रहिया आहियो, सो साईं जन जूं ख़ूबियूं तव्हां ई ॿुधाए सघो था वधीक। असां उस्ताद शफ़ीक़ आहिनि, मां त इहो चवंदुसि 87 में जॾहिं मां उस्ताद वटि आयुसि आर्ट्स क्लब में, दादू आर्ट्स क्लब में, इहा वॾी ॻाल्हि आहे। उस्ताद जेको आहे सो उन्हनि शयुनि खे कंदा हुया, पंहिंजो फीस ॾियणु, पंहिंजो किराया मक़सदु जो आर्ट्स क्लब जो ॾियणु, ॿियनि शयुनि खे ॾिसणु, हर शागिर्द हर ॿार जेको ईंदा उहे पंहिंजे मिज़ाज जो हूंदो हर कोई, उन सभिनी खे वॾो तरीक़े सां हलाइणु मूंखे ख़बर ई न पई। मां उस्ताद वटि जॾहिं आयुसि सिखियुसि, यकीन कयो ॾाढो शफ़ ऐं हींअर ताईं बि उस्ताद जी इहा इन्वेस्टमेंट हले पई। रिटर्न जो हिननि माण्हुनि में वरी इहो आहे जो रिटर्न ही हुजनि या जेके उहे उस्ताद जेके प्रॉपर उस्ताद आहिनि, प्रोफेशनल आहिनि। जी जी, ऐं मां ख़ुशि नसीबु आहियां, यकीन कयो मूंखे उस्ताद ख़ादिम सखीरानी जहिड़ा हिकु त इल्मदार ऐं ॿियो वरी पढ़ियलु लिखियलु माशाल्लाह सुठे ख़ानदान सां, इहे सभु शयूं काउंट थियनि थियूं। ऐं इहो पंहिंजो इन खां पोइ वरी जीअं उस्ताद गफ़ूर आहिनि, उस्ताद गफ़ूर में बि उहे सेम जेको आहे क्वालिटीज़ मूंखे नज़र आयूं, त पढ़ियलु लिखियलु बि ऐं सुभाणे अलाह तमामु वॾा इल्मदार माण्हू।
सो उस्ताद जी कहिड़ी ॻाल्हि कजे वाकई उस्ताद आहे छो उहा ई ॻाल्हि आहे न मोहरम साहिब त मौसीक़ी माण्हू खे अदब सेखारे थी जेकॾहिं उस्ताद में ई अदब न हूंदो त पोइ शागिर्द छा सिखंदा सो सभ खां पहिरीं मुंहिंजे ख़्याल में तरबियत अदब आहे लिहाज़ तरीक़ो सेखारियो उन खां पोइ तव्हां राग सेखारियो सो राग जी हिकिड़ी प्रॉपर ट्रेनिंग आहे प्रॉपर स्टाइल आहे सो मां चाहींदसि कचहरी तक ते हलंदी रहंदी ऐं इलाही अञा शयूं आहिनि जेके पुछणियूं बि आहिनि पर जेकॾहिं साईं जो आवाज़ हिते शामिल न थींदो न पोइ यकीन कयो इलाही वॾो गैप रहिजी वेंदो बिल्कुलु सो कलाम हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे बिल्कुलु बिल्कुलु ऐं दिलि चए पई त पंहिंजी कंपोज़िशन उस्ताद बुखारी जो कलाम एॾो प्यार मूंखे छो ॾिनी आहे है माशाल्लाह तमामु बहितरीनु कंपोज़िशन बहितरीनु सॉन्ग आहे जी मोहब्बत थी मोड़े जे रुस्तम रहजन रुक डींगार डाए थरा तांघ बनाओ या तुक स्याणा समझू सुक उस्ताद इन इश्क में
छोड़ने यकीन कयो अॼु फर्स्ट टाइम ईअं पियो थिए त हर कलाम खां पोइ मूं वटि वर्ड्स न आहिनि त मां तारीफ़ करे सघां न त मां एतिरो ॻाल्हाईंदी आहियां यकीन कयो अॼु सीरियसली मूंखे को वर्ड्स कोन पिया मिलनि सो माशाल्लाह लाजवाब के तव्हां ॿुधायो मां चवंदो त मूंखे त
पुराणा प्यार याद अची अच्छा हिकिड़ो मिंट घर वारी ॾिसे पई न उहा बोल ते तंहिंजे करे त ॻाल्हायो न भला इहो ॿुधायो त घणा हुया बस हुया बहरहाल ही गानो मूंखे एॾो त पसंदि आयो तव्हां मुंहिंजो बल्कि अखियूं भरिजी आहिनि सुभाणे अल्लाह एॾो ख़ूबसूरत इहा ई ॻाल्हि मां बि चवणु पई चाहियां सर असां त ॿुधी करे अखियूं भरिजी आयूं आहिनि ऐं यकीन कयो विच में साह खणण बि मुश्किल थी वियो एतिरो टाइम विच में जंहिंमहिल तव्हां आलाप छेड़ियो तव्हां जॾहिं कंपोज़ कयो हूंदो तव्हांजी छा कैफ़ियत हुई सची पुछो त कैफ़ियत मुंहिंजी अॼु जेका आहे सा जंहिं रंग में मां आहियां जंहिं ॿुधां पियो ऐं ख़ासि तौर ते मूंसां जेकॾहिं साईं मोहरम नाज़ जी कंपोज़ या संगत आहे ऐं उहा अहिड़ी संगत आहे जेका अॻु में न मिली आहे सची ॻाल्हि आहे त जहिड़े नमूने जो हाणे जेको हीउ लाइव में कमु थियो आहे ऐं ॾाढो मुश्किल कमु बि हुयो सची ॻाल्हि आहे त इनखे संभालणु ॾाढो ॾुखियो बि हुयो ऐं बहितरीनु ऐं साईं मोहरम साहिबु तमामु बहितरीनु जेको आहे सो पंहिंजो साथ निभायो आहे ऐं इन में साथ जेको असां गुम थी विया उन में साईं मोहरम साहिब जो कमाल आहे सही पर तव्हां जेको कमाल कयो यकीन कयो जेकॾहिं अञा 2-3 मिंट न इहो सॉन्ग तव्हां ॻाइणु यानी की बंदि कयो आहे यकीन कयो त को न को त रोई पिया न को मां त रोई पिया पर ॿी ॻाल्हि इहा आहे न हाणे ही इन्वायरमेंट तॾहिं थी जॾहिं हिकिड़ो ॻाइण वारो मतिलबु असां में हम मिज़ाज माण्हू आहिनि अच्छा हिकिड़ो हम मिज़ाज माण्हू असां सां गॾु लाइन ते मौजूदु आहे हिकिड़ी अहिड़ी शख़्सियत जेको माशाल्लाह तमामु बहितरीनु कंपोज़र आहे तमामु सुठो इंसानु आहे ऐं साईं जन सां काफ़ी रिहाणियूं रहियूं आहिनि ऐं माशाल्लाह इलाही सॉफ्ट स्पोकन आहिनि उन जूं कंपोज़िशन्स एतिरियूं बहितरीनु हूंदियूं आहिनि सो असां सां गॾु मौजूदु आहे जनाब इरफान समो अस्सलाम वालेकुम हेलो पहिरियां त सलाम सिंध में सॼी सिंध जे माण्हुनि खे ऐं मुंहिंजी सिंध जो हिकिड़ो तमामु मोतबर नालो उस्ताद ख़ादिम सखीणी साहब जन खे अस्सलाम वालेकुम या अली मदद वालेकुम अस्सलाम साईं मौला अली मदद बिस्मिल्लाह सरकार कीअं तबियतूं आहिनि मौला जे करम मुंहिंजा साईं अवां ख़ुशि आहियो तबियत सही आहे ही असांजी जो मतिलबु ख़ुशि नसीबी ऐं अल्लाह जी तरफ़ां रहमत मुंहिंजे मथां का ख़ासि थी अॼु त असुल में हिन टाइम ते आउं उथंदो न आहियां पर जीअं सुबुह मां उथियुसि ऐं टीवी जॾहिं मां ट्यून कई त सभ खां पहिरियां त शादिया जन जो जॾहिं होस्टिंग जा पहिरियां जुमिला ॿुधी ऐं ख़बर पई त जॾहिं उस्ताद ख़ादिम साहिब जन आया आहिनि पोइ मां चयो भला प्रोग्राम ॾिसणो पवंदो पर वरी रश एतिरी आहे असांजे हिन सलाम सिंध ते जो वरी एलाज़ मिनसुनि खां पोइ जॾहिं कॉल लॻी त ॾाढी रूह खे राहत मिली हाँ साहब तव्हां ख़ुशि आहियो साईं मौला जा करम साईं अवांजी दुआऊं मुंहिंजा साईं रब साईं तव्हांखे पंहिंजे हिफ्ज़ो अमान में रखे ऐं मां जेको आहे सो इहो चवंदो हलां मूंखे वरी ख़ुशी बि थी कल्ह जॾहिं मां सोशल मीडिया ते हिकिड़ी नई तस्वीर ॾिठी जंहिंमें असांजे सिंध जो तमामु सुहिणो कंपोज़र बि आहे सुठो सीक्वेंसर मोहरम नाज़ जॾहिं तव्हांजी शागिर्दी अपनाई साईं ही वरी ॾाढी ख़ुशनसीबी हिकिड़ो मोहरम जी ज़िंदगी लाइ बि हिकिड़ो वॾो अनमोल ॾींहुं हुयो उहो जॾहिं तव्हांजी शागिर्दी में आयो ऐं हूअं बि तव्हांजा शागिर्द ऐं हाणे जेको तव्हां कलाम ख़तमु कयो हुन में बरकत भट्ट साहब खे अलाह ज़िंदगी ॾे जॾहिं पंहिंजे सिंध टीवी जे सलाम सिंध संगीत में आयो त हुन हिते अनाउंसमेंट कई त हीअ जेका कंपोज़िशन आहे हीअ ख़ासि साहिब ख़ादिम सखीणी साहिब जन जी बल्कि महरम हुनखे ॿुधायो हुयो ऐं तव्हां तमामु लाज़वाब तख़लीक़ुनि जा मालिक आहियो जेके तव्हांजी तख़लीक़ूं सिंध जे अंदरि हर आमो ख़ासि फनकार ॻाए रहिया आहिनि तव्हांजूं ख़िदमतूं कंहिं तारुफ़ जो मोहताज न आहिनि ख़ासि ऐं हीअ तव्हांजा वॾा वॾ जो तव्हांजो सिंध टीवी जे इन प्रोग्राम में वेही करे मुंहिंजे सिंध वासियुनि खे पंहिंजो जेको फन आहे ॾेखारियो आहे ऐं मां चाहींदुसि त अगरि टाइम हुजे त मां फ़ाइदो वठी मौक़े जो ऐं जेकॾहिं मुंहिंजे स्टूडियो में मूं ग़रीब जे आस्थान ते अगरि चांहि जा ॿ टोक पीनो त लखल महिरबानी थी बिल्कुलु हाज़िर मुंहिंजा साईं हाज़िर तव्हां क़ाबिल एतिराम आहियो लाइक़ इज़त आहियो ऐं मुंहिंजो त मौसीक़ी में एतिरो कमु न आहे ऐं तव्हांखे ॿुधंदो ईंदो आहियां ऐं सिंध टीवीअ ते माशाल्लाह तव्हांजो सुठो कंट्रीब्यूशन आहे ऐं तव्हां बि उस्तादनि में शामिल आहियो संभालियो आहे सलाम सिंध त हिननि जी त वरी अलाह खे हयाती ॾे ऐं रज़ाक जी जेका टीम वर्क आहे ऐं हीअ जेके महिमान जहिड़े तरीक़े ही सिंध जा जेके नायाब मोती हिते इकठे कनि था ऐं असां पंहिंजनि फ़क़ीरनि खे जॾहिं सुबुह जो ज़ियारतूं थियनि थियूं त हीअ असांजो त महराज पियो थी वञे असांजे संगीत जो तव्हांखे ॾिसी करे साईं ख़ादिम साहब थैंक यू सो मच ऐं यकीन कयो जॾहिं वरी अव्हां जहिड़ा महिरबान साराह कंदा आहिनि तारीफ़ कंदा आहिनि पूरी टीम जी ऐं प्रोग्राम खे पसंदि कंदा आहिनि त यकीन कयो इन खां वॾी अचीवमेंट इन खां वॾो अवॉर्ड असांजे लाइ कोन आहे थैंक यू सो मच ही प्रोग्राम ऐं ख़ासि तौर ते जीअं रज़ा कोशिशूं वठे पियो
मॉर्निंग शो के जे नए पैटर्न ते रज़ाक वठी आयो आहे त ही रज़ाक वॾो जस लहणियो ऐं मां सिर्फ़ ख़ान साहब जे लाइ ऐं सॼी टीम लाइ हिकिड़ियो बस टू उस्ताद बुखारी जूं पेश कयां थो अगरि इजाज़त हुजे ख़ान साहब ख़ालिद साहब इजाज़त आहे सर इजाज़त आहे बुखारी साहब फरमाए थो त हूअं त मिटीअ जी चपटी आहियां ऐं जीअं सिंध त सबकी आहियां सो ही धरती हिकु सिंध एॾो वॾो अज़ीम नालो ऐं एॾो वॾो मर्तबो ऐं उन सां गॾु वरी जॾहिं हीअ सिंध टेलीविज़न जी जेका हीअ विंडो आहे जॾहिं माण्हू ॾिसनि पिया त माण्हुनि जी दिलि बाग बहार थी वञे थी ऐं ख़ासि तौर ते जॾहिं उस्ताद क़ादिर फ़कीरानी जहिड़ा आर्टिस्ट या जॾहिं वरी सिंध जी जेका असां लोक में वञूं त माई ढाई जॾहिं इन स्क्रीन ते ॾिसूं था त सिंध सरापा रक्स थियो वञे पई ऐं मां साईं ख़ान साहब जन खे हिकिड़ी गुज़ारिश कंदुसि त ख़ान साहब जन रिसेंटली हिकिड़ो गीत मां ॿुधो उस्ताद बुखारी जी तख़लीक़ हुई जेका पहिरियां त ॿी कंपोज़िशन हुई ख़ान साहब उन्हनि खे ॿी में कयो आहे मुंहिंजे ख़्याल में मां प्रोग्राम अधु खां मिस कयो आहे अगरि उहो थी वियो हुजे त कोन आहे पर ख़ान साहब पंहिंजे मर्ज़ीअ ते को बुखारी साहब जो जेको ख़ान साहब जेका लेटेस्ट तख़लीक़ हुजे हिकु हफ़्ते अंदरि ॿुधाईंदा मुंहिंजे सिंध वासियुनि खे त मां त हूअं ई फैज़याब थींदुमि पर मुंहिंजा सिंध वासी बि फैज़याब थी वेंदा लख मोहबतूं थींदियूं इरफान साहब थैंक यू सो मच वॾी महिरबानी ॾाढी ख़ुशी थी अमां कॉल कई ऐं यकीन कयो अॼु को प्रोग्राम बहितरीन साबित थियो सभिनी जे लाइ सो थैंक यू सो मच ऐं व्यूअर्स हिकिड़ो शॉर्ट ब्रेक आहे ब्रेक ॾांहुं वधंदासीं ब्रेक खां पोइ असां ॻाल्हि ॿोल खे बि अॻिते कंटिन्यू कंदासीं इरफान साहब जन जी जेका फरमाइश हुई उनखे बि पूरे करण जी कोशिशि कंदासीं सो मिलूं था ब्रेक खां पोइ मुझे सिंध के सलाम सलाम सिंध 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 जी व्यूअर्स हिकिड़ी नंढड़ी साई खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं सो कलाम जो सिलसिलो बि जारी आहे कचहरी जो सिलसिलो बि जारी आहे पर मां हाणे चाहींदसि पहिरियों कलाम थी वञे कचहरी खे पोइ असां अॻिते ॿुधायूं छा ख़्यालु आहे हा बिल्कुलु छो जो जेका तयारी असांजी हिन महिल ताईं हले पई उनखे मां चाहींदसि अमली जामो पाराए वञे बिल्कुलु सो कहिड़ो कलाम ॿुधाइणु उस्ताद बुखारी जो ग़ज़ल आहे हाणे त ख़ुदा राज जो उम्र विहा में थी वाह उम्मीद उझा में थी दिल ॼण त विसा में थी वाह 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 माशाल्लाह माशाल्लाह जी जो उम्र विहा में थी हाणे त ख़ुदा राज जो उम्र विहा में थी उम्मीद उझा में थी दिल ॼण त विसा में थी हाणे त ख़ुदा राज जो उम्र विहा में थी चेत हवा महकी शायद त दुआ मुंहिंजी शायद त दुआ मुंहिंजी हिन वक़्त अघा में थी हाणे त ख़ुदा राज जो उम्र विहा में थी
तुझी भी बहाना है, एक चीज खरीदा तो, एक चीज खरीदा तो, ये चीज अब काम थी आने त खुदा रात जो उम्र विहार तरांग तो हराया, तकदीर तखा तलया, तकदीर तखा तलया, तकदीर बिखा में थी आने त खुदा रात जो उम्र बिहा में थी। जले तेरो जहदम तो जले तेरो दिल घोर उभामी थी, जहदम तो जले तेरो दिल घोर उभामी थी आने त खुदा रात जो उम्र बिहा उम्मीद उजामी थी, दिल जड़ तब सामी थी, दिल जड़ तब सामी थी, दिल जड़ तब सामी थी। हालांकि मां यकीन कयो मोहरम साहब असांजो इरादो हुयो त असांजे माण्हुनि जे चेहरनि ते मुर्कूं बिखेरण वारियूं, पर थी सघे थो त अलाए जे केतिरनि जा ई दर्द जागी पिया हुजनि, रोई पिया हुजनि आवाज़ मां अर्ज़ु कयां थी जीअं इरफान भाई पंहिंजो उस्ताद खे फरमाइश कई ऐं हीअ हक़ीक़त मुंहिंजे दिलि वटि जेको आहे मुंहिंजो अॼुकल्ह व्हाट्सअप ते स्टेटस बि हाणे त ख़ुदा राश हीअ उमिरि विहा में वई ऐं माशाल्लाह हीअ उस्ताद जो अचे पियो हाणे हीअ सॼो प्रोसेस में आहे, इहो बि मां नाज़िम खे ॿुधाईंदो हलां कयूं पिया इंशाल्लाह। माशाल्लाह सो वधीक अञा इलाही तारीफ़ करणी आहे, पर असां सां गॾु जेका हाणे महिरबानी हस्ती मौजूदु आहे लाइन ते उस्ताद अब्दुल गफूर सुमरो साहब, उन्हनि जो ज़िक्र भी थियो त असांजे लाइ ख़ुशनसीबी आहे त असां सां गॾु लाइन ते मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, सब खैर बाबा, ख़ुशी ठीक ठाक? अल्लाह जो शुक्र आहे, तव्हां ॿुधायो ख़ुशि आहियो सर? करम मालिक जा, अल्लाह संजो करम ॾाढो बहितरीन तव्हांजो प्रोग्राम, थैंक यू, तव्हांजो सेटअप हले पियो माशाल्लाह। खादिम साहब खे ऐं पंहिंजो महरम नाज़ त हाणे हिन प्रोग्राम जो हिसो थी वियो आहे तव्हां सां गॾु गॾु, बिल्कुलु ॾाढी ख़ुशी थी। ऐं उहो इहो क्रेडिट बि आहे सिंध टीवी खे, डायरेक्टर खे रज़ाक साहब ऐं त हिननि सदाई सीनियर आर्टिस्टनि या हिननि माण्हुनि खे इज़त भरियो मक़ाम ऐं उहो ॾिनो आहे, तो हिन में कोई शक न आहे।
चैनल या हिन जा जेके बि पंहिंजा ग्रुप आहे जेके बि पंहिंजा इंतिज़ामिया आहे उन्हनि बहितर खां बहितर आर्टिस्टनि जे लाइ कयो आहे हमेशह कंदा रहंदा आहिनि मां आदिल साहब खे सलाम अलैकुम कंदुसि वालेकुम अस्सलाम साईं ख़ुशि आहियो सभु ख़ैर साईं खादिम साहब ख़ुशि आहियो तबियत ठीकु बचिड़ा ख़ुशि आहिनि तव्हां महिरबानी साईं मौला जा करम अमां ख़ुशि आहियो मुंहिंजा साईं वाह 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 तव्हांजो हक़ आहे साईं तव्हांखे मिलणु खपे बल्कि जेके बि चैनल आहिनि सभु सुठनि आर्टिस्टनि जे लाइ आहिनि नौजवाननि सां गॾु उन्हनि जो बि हक़ आहे जेके सीनियर जिन जो फनी मूसीक़ी दुनिया में वॾो हिकिड़ो कारनामो ऐं किरदारु आहे उन्हनि में तव्हां बि शामिल आहियो इन को वधाउ कोन्हे को ऐं सर तव्हां बि शामिल आहियो माशाल्लाह छो एतिरो माशाल्लाह तव्हां बि बहितरीन कमु कयो आहे सिंध टीवी जो हिसो रहिया आहियो सो जेकॾहिं उस्ताद सां गॾु मौजूदु आहे माशाल्लाह उन्हनि जे लाइ मौसीक़ी जे हवाले सां या शख़्सियत जे हवाले सां उहे ॻाल्हियूं जेके हिन महिल ताईं मां न आहिनि पुछूं तव्हांखे यकीननि ख़बर हूंदियूं सो तव्हां जेकॾहिं शेयर कंदो त ॾाढी ख़ुशी थींदी साईं जन जी शख़्सियत जे हवाले सां मिज़ाज जे हवाले सां या मौसीक़ी जे हवाले सां जेकॾहिं कुझु ख़ासि ॻाल्हियूं अॼु असांजे व्यूअर्स सां शेयर कयो त बसि मां आहियां हिकिड़ो त ड्यूटी ते आहियां मां ऑफिस में आयुसि हींअर क्लास मां थी करे बहरहाल मूसीक़ी जे लिहाज़ सां तव्हां जेका बि सिलेक्शन कई आहे उहा सुठी रही आहे उनजो आउटपुट बि बहितर आहे उनमें को वधाउ कोन्हे ऐं बहितर खां बहितर थींदा था रहनि ऐं तव्हांजो ही प्रोग्राम हुजे थोरो सिंध संगीत हुजे त उहो बहितरी तरफ़ वञनि पिया ऐं सुठी सिलेक्शन आहे सुठी महिनत वारी टीम आहे तव्हां सां असांजी दुआऊं आहिनि असां तव्हां सां कॾहिं जेॾीमहिल मौक़ो मिलंदो त ज़रूरु इंशाल्लाह कॾहिं तव्हां लाइव अचो हिन प्रोग्राम में जॉइन कयो मां सां बिल्कुलु इलाही कचहरी थींदी सो वॾी महिरबानी लख थोरा मां जा न इंशाल्लाह ताला मां ईंदुसि अल्लाह साईं तव्हां करे आबाद हुजो सभई वॾी महिरबानी इंशाल्लाह वॾी महिरबानी ऑफिस में हुया हुनजे बावजूदि असांखे पंहिंजो वक़्तु ॾिनो सो थैंक यू सो मच ऐं अञा त इलाही कुझु आहे पर यकीन कयो अॼु वक़्तु ईअं उॾामंदो पियो वञे दिलि पिए त काथे पकड़े हुनखे रखी छॾिजे ऐं बिल्कुलु वक़्त खे काॾे वञणु न ॾिजे ख़ैर मौसीक़ी जी ॻाल्हि थी ऐं हिन महिल ताईं मां जेके कंपोज़िशन्स माशाल्लाह ॿुधियूं लाजवाब बेमिसाल घणनि खे रुआरियो आहे हिन महिल ताईं असल में छा आहे त इहो राग ख़ुशीअ में बि इस्तेमालु थिए थो ऐं पंहिंजे दर्द जे लाइ बि इस्तेमालु थिए थो छो त शाइर जी कैफ़ियत आहे ऐं लफ़्ज़नि जी कैफ़ियत आहे ऐं उनखे लफ़्ज़नि जी कैफ़ियत खे वरी राग जो रंग ऐं राग जी जेको लिबास आहे उन में रिधम जे लिबास में जॾहिं पेश कजे थो उनजी कैफ़ियत जॾहिं गॾिजे थी त पोइ यकीननि इहा ॻाल्हि आहे त माण्हुनि जे अंदरि मां जेको आहे जज़्बो ऐं जेको रोअण वारी कैफ़ियत आहे उहा बिल्कुलु थिए थी छो त उन लफ़्ज़नि जो तासुरु ज़रूरु थिए थो राग जो तासुरु थिए थो रिधम जो तासुरु थिए थो जॾहिं सभु तासुरु गॾिजनि था न त उहो असरअंदाज़ थिए थो सही यकीन कयो तव्हांजे आवाज़ में जेतिरो दर्द आहे जेतिरी मिठास आहे त उहा ई माण्हू जी दिलि भरिजी थी अचे यकीन कयो ईमानदारी जी ॻाल्हि आहे छो जो एतिरे अरसे खां पोइ अॼु वाक़ई फील पियो थिए त हिकिड़ी सही मौसीक़ी जेका असल मौसीक़ी आहे अॼु उहा पिया ॿुधूं छा ख़्यालु आहे मोहरम साहब बिल्कुलु बिल्कुलु माशाल्लाह मतिलबु ज़ाहिरी ॻाल्हि आहे उसूल जेके आहिनि राग जा उन्हनि जे अंदरि ई जेको आहे दायरे में जॾहिं कमु थींदो आहे डेफिनेटली उनजो असरु ईंदो आहे असरु थिए थो बिल्कुलु इहो ई कारण आहे जेकॾहिं माण्हू इन कैफ़ियत में अचे त पोइ असां हुनखे वरी परचाइण जे लाइ कोशिशि कंदा आहियूं त मिठा माण्हू रोअनि रोअण में कुझु कोन्हे उस्ताद बुखारी जो आहे कलाम पोइ वरी उहो ॿुधाए छॾींदा आहियूं बिल्कुलु आख़िर में असां छो जो आख़िरी असां वटि कुझु लम्हा आहिनि तॾहिं त मां चयो त वक़्तु ईअं उॾामी वियो जो ख़बर ई कोन पई सो आख़िरी लम्हा आहिनि ऐं आख़िर में ज़रूरु अव्हां खां हिकिड़ो असां कलाम ॿुधंदासीं के बि मौजूदु आहे जेको काफ़ी टाइम खां तव्हांजे कलामनि खे पसंदि बि करे पियो जी के मां चवंदुसि मुंहिंजो थी वियो आहे हिते चांहि थी हले जाम इन करे हिकिड़ो मुंहिंजी पसंदि जो गानो को ॿुधायो न जलाल चांडे जी आवाज़ हा हा ज़रूरु ज़रूरु खादिम सखीरानी साहब जलाल चांडीअ जी आवाज़ में के छा थी वियो आहे अॼु भला मां इहो थो चवां चांहि जो नशो थी वियो आहे दिमाग़ ते बिल्कुलु गरम गरम लॻी पई आहे ऐं जे माण्हू वेही होटल ते चांहि पीअंदा ऐं रोअंदा त पोइ मुंहिंजो होटल त कोन हलंदो न तंहिंजे करे हिकिड़ो गानो अहिड़ो हुजे माण्हू जो खिल भोग लॻी पई हुजे ठीक है सो पाण में जेकॾहिं अव्हां थोरो सेटिंग करे सघो त मां बिल्कुलु करे सघो था छो जो आख़िरी कलाम असां ॿुधंदासीं ज़रूरु हाणे इहो त खादिम साहिब ते मुनसिर आहे त उहे रोआरनि था आख़िर में या खिलाइनि था आख़िर में छो जो हिन महिल ताईं यकीन कयो तव्हां माशाल्लाह जेतिरा बि कलाम ॻाया आहिनि भले उनमें रोअण वारो एलिमेंट कोन हुयो पर दिलि में हिकिड़ी अजीब मां सम्झां थी त ख़लिश अजीब कैफ़ियत पैदा थी पई जंहिंखे असां नालो नथा ॾेई सघूं सो वॾी महिरबानी लख थोरा मांजा ऐं ॿीहर अचण जो वाइदो कंदो तव्हांखे वञण इंशाल्लाह ज़रूरु असां हर वक़्तु हाज़िर आहियूं सो पैगाम जेकॾहिं ॾियणु चाहियो जेके व्यूवर्स अव्हांखे ॾिसनि पिया मुंहिंजा साथी बि ॾिसनि पिया
बस मां पंहिंजे ॿुधंदड़नि खे या जेके ख़ासि तौर ते मौसीक़ीअ सां वाबस्ता दोस्त आहिनि या मौसीक़ीअ खे इम्प्रूव करण जे लाइ जेके पंहिंजा असांजा साहिब आहिनि उन्हनि खे गुज़ारिश कंदुसि त थोरो क्लासिकल मौसीक़ी या सिंध जी जेका मौसीक़ी आहे उनखे थोरो इम्प्रूव करण जे लाइ उन में असांजी मदद कनि ऐं मां चाहींदुसि त जेको आहे सो मां बि इन में हिसो वठां ऐं हिकिड़े प्राइमरी उस्ताद जी हैसियत में जीअं अलफ़ बे कंहिंखे सेखारे सघां जेका मूंखे तालीम आहे बाक़ी त जेको आहे सो साउंड आहे मौसीक़ी ॿिया बि उस्ताद मौजूदु आहिनि पर प्राइमरी लेवल खां जेकॾहिं मुंहिंजी जेकॾहिं किथे सर्विसिस मौजूदु आहिनि जिथे हुजनि त ज़रूरु ॾियण जे लाइ तयारु आहियां। तमामु सुठी ॻाल्हि ऐं जेके मौसीक़ी सां चाह रखंदा यकीन कयो उन्हनि जे लाइ त हिकिड़ो बहितरीनु गिफ्ट आहे बहितरीनु तोहफ़ो आहे। सो थैंक यू सो मच अगेन एंड अगेन तव्हां क़ीमती वक़्तु कढियो के लख थोरा मां जा बहितरीनु चांहि हुई माशाल्लाह वरी इंशाल्लाह तव्हांजे हथ जी असां चांहि पीअंदासीं। मोहरम साहब अवां जी बि थोराइती आहियां ऐं आख़िर में हाणे साईं जन जो अवां जो साथ हूंदो आसिफ साहब ऐं किशन चंद असां सां गॾु मौजूदु आवाज़ मूंखे चेतन अच्छा चेतन थैंक यू सो मच चेतन अवां जी महिरबानी। सो व्यूवर्स उम्मीद कयां थी त अॼु को प्रोग्राम अवां खे पसंदि उम्मीद छा तव्हांखे पसंदि आयो हूंदो मूंखे ख़बर आहे छो जो मूंखे पसंदि आयो त तव्हांखे त आयो ई हूंदो छो जो माशाल्लाह एतिरो बहितरीनु आवाज़ जो मालिक ऐं एतिरे बहितरीनु अंदाज़ जो मालिक फ़नकार असां सां गॾु मौजूदु हुओ। इंशाल्लाह ज़िंदगी साथ ॾिनो त वरी साईं जन सां हिकिड़ो प्रोग्राम ज़रूरु हिकु त छा अलाए केतिरा प्रोग्राम कंदासीं इंशाल्लाह ताला ऐं असांजी इहा ई कोशिशि आहे त सुठी मौसीक़ी अवां ताईं पहुचायूं। सो बिल्कुलु मुलाक़ात थींदी सुभाणे पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिजो उन्हनि जो बि ख़्यालु रखिजो जेके अवां सां मोहबत कनि था उन्हनि जो बि जेके अवां सां नथा कनि उहे ई त अवांखे अहसासु ॾियारीनि था त मोहब्बत कहिड़ी शइ जो नालो आहे। सो इंशाल्लाह मुलाक़ात थींदी तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान शाज़ी करीम जिलानी ऐं पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। माण्हू रोने मिठा माण्हू रोने मिठा माण्हू रोने रोअण में कुझु कोन्हे रोअण में कुझु कोन्हे मिठा माण्हू रोने मिठा माण्हू रोने कुंडियुनि में कुरड़ियों तड़पन बजरन पियो कुंडियुनि में कुरड़ियों तड़पन पियो काडन ते कुरड़ियों बजरन पियो दंभ सठा हिकु तो सठा हिकु कोन्हे मिठा माण्हू रोने मिठा माण्हू रोने सीनो साहे
जीवन जी